शालू, के करण लागी? क्या करूँ थी माँ, गाबा घालूँ थी बैग में। ओहो, कितनी देर होगी सर धोए ने, इन्हें खोल लेती उरे ना। ना, इब बंधे रहण दे। पाणी सूख लिया होगा, इतनी गर्मी। सीळा सीळा लागे सै सिर में। दे भाई माँ, साफ सफाई कर दी सै ढूंढ के, पाणी की होद भरवा दी। तन्ने तो महीना दो महीना हालै नी क्या है, मैं एकली लुगाई, नहाणा और बस दो भांडे धोणे। सर धो दिया है, एक दो हफ्ते तो नहीं आराम। इब अपणा नू है, काढ लिए टेम ने, गोली टेम ते लेती रहिए। और देख, मन्ने तो जाणा पड़ेगा। एक तू नू बता, तू अपणे मुंह तै आई जब न्यू कहती, मैं 15 दिन खातर आई हूँ, तन्ने होए तीन चार दिन है, के लुटेगी उड़ै? ये मेरा जी लाग रहा था, एकली का क्या करणा, एकली बेकली। माँ, आज नहीं तो तड़के जाणा तो मन्ने पड़ेगा घरां। अर तू के मेरी सासू ने जाणती कोन्या, कलह कर री सै। कल सांझ के फोन पे फोन आओ, हाय रे मेरे तो गोड्डा में दर्द सै, तम सोचदी कोनी, पीहर जा बैठी। ये मैं के जवाब दूँ? अरे तो वा दूसरी रही करण आली। माँ, उड़ै जाए पाछै वा भी इसी हो रही है ना, तो मैं तो उसे ने भेजूँ थी, मखा तू चली जा, तेरी इसी आसंग रह, माँ के नू काम कोन्या इतना, माँ धोरै चली जाइए ना, कत्ती नाक पर माखी ना बैठण दी अगली ने। ए मन्ने बेरा है, पहला कवारी थी जब कुण सी वा फली फोड़या करती। मेरे तो इतनी ए शांति बतेरी, अक वा ससुराड़ में तो उलाहणी ना ल्यांती। माँ, उसके ऐसा ना मुंह लाग रहा है, वा तो वा ए बात हो रही, उड़ै भी नू कहेगी, एसी तै बाहर मेरे तो ना जाया जा। माँ धोरै तो कूलर पंखा की व्यवस्था कोन्या, वा जब आकर राजी कोन्या आड़ै। बेबे, इसी गरीबी में तो बेचारा वो चला गया, अर इसी गरीबी में मैं पड़ी हूँ। अर फिर बणावां तो किस खातिर, करां तो किस खातिर, हाँ? मेरा तो माँ, देख तेरी हालत देख के ना, मैं तो इतना कर सकूँ, तन्ने अपणे गेल ले जा सकूँ, पर उड़ै मेरी सासू तेरे पग ना लागण दे, या मन्ने पक्की बेरा सै। बेटी, बेटियां के थोड़ी ना जाया करै, कह्या करै, बेटियां के तो भगवान खंदाइए भी ना। हैं, अर वो जिंदा रहवै ना तेरा बाप, तो फिर तो मन्ने क्यां की दिक्कत ना थी। आप कर खा लियो तो बतेरा कमेरा था। यो आपां तो समझाणा पड़ेगा माँ तन्ने, हैं? के करूं बेटी? छोरा भगवान ने तेरे दिया कोनी, छोरी अपणा घर बार क्यां में होगी, इब के करां? मैं तो भागदी सी एक दो दिन काढ के आऊं, उनमें भी उनकी कलह, और तू जांदे देख लिए, गल पड़ जाएंगे मेरे तो। कोई बात ना बेटी, एक दिन का काम तो सै कोन्या। यो तो बीमारी, बीमारी तो मेरा ब्याह ही गई। हैं, अपणा घर बसाओ, मैं तो इस में राजी हूँ, कोई बात ना। 15 दिन में के काढेगी, अपणा संभाल, अपणा घर वासन, कोई भी दुखी ना होणी चाहिए। ले माँ, तू कर ले दो घड़ी आराम, और मैं एक बार वो सूट सीमणे के रखे ने, कविता भाभी धोरै जा के आऊँ, सीम दे बैठा के ले आऊँ। पहले के भी पैसे बूझ के आइए, दो सूट मधु के सिमाए थे, कै रपिये हैं? अच्छा, पूछ आऊंगी मैं। फिर आड़ै बसां का भी जो टोटा है, सांझ होए बस ना मिले। ठीक सै बेटी, लिया। तावली आ जाइए। हाँ, और बैठण का कड़ै टेम सै। ए ले, बेटियां का तो यो सांग हो है, चली जा, चिड़िया हो है। हाँ, रौनक लाण नै आ जाएंगी एक दो दिन, फुर्र दे इसने उड़ जाएंगी। यो धन है बेटियां का, आड़ै बैठा याद आवै थोड़ा। इतना आंधा चालै है, जिद्दे उड़ा दे तिरपाल ने। ठीक हो गया। के करो हो? अरे, इसके ऊपर कपड़ा घाल्या हो, पलाऊ मार के आया था, आंधा चालै है, उड़ा दे है। इसने तो छोड़ दो। हाँ। और के मैं सब्जी ल्या के दे दो। सब्जी? हाँ। तेरा भी भागवान करड़ा काम सै। तड़के ही तो न्यू कहती, बोले शाम ने चटनी बनाऊंगी। काकी के मारे बनानी पड़ रही सब्जी, काकी की रोटी दे के आऊंगी। काकी, और वा शालू आ रही? शालू गई थी नाली में, तने बेरा नहीं उसकी छोरियां का? गई भी? और डट कर राजी है वे। न्यू कहती, बोले 15 दिन खातिर आई है। मन्ने ना बेरा, जा ली वा। करड़ा काम सै भाई, न्यू कहा करें, जिसके किमे पोगा ना हो ने, उड़ै छोरी भी कोन रुकन। फिर इब के करां, मैं ना करूंगी तो कौन संभालेगा उसने? और तो कौन संभालेगा, संभालनी तो आपने पड़ेगी। पड़ोस में रहेगी कि म्हारी बीमारी हो जा सै, जी दिखा के ल्यावणी पड़े सै। तो जब तो प्लाट में भाजी आई हूँ, जाके सब्जी ल्या दे। फिर उड़ै सब्जी दे के आओगे, एक काम कर ले ने। के? उन काकी न्यू कह दे, न्यू कह, काकी, तू आड़ै एकली पड़ी सै, उड़ै म्हारे कन सो जाया करी। बूढ़ी लुगाई का घर छोड़न ने जी करे है? या भी बात सै। तू छोड़ देगा अपने घर ने? मैं तो छोड़ दूं, बढ़िया काकी सै ने, इसका बेरा कोनी के गाड़ राख्या हुड़ा, इसा मन हो रहा सै, घर तै लिकड़ की राजी कोनी। फिर बेरा है सारी बात का, तो क्यों बात बधान लाग रहा है? जो काम कही वो कर ले। भागवान, तेरा भी सै ने थानेदार वर्गा काम सै, 1 मिनट में ऑर्डर मार देगी, यो काम होणा चाहिए। फिर तन्नै बेरा काम करणा है, तो टाइम पर करया क्यों ना करे? कहवाणी जरूरी है? मन्नै सब्जी का बेरा था। जो बढ़िया लागण वाली है ये, जा। बढ़िया बता तो दे, आए पाछा 100 नुक्स काढेगी, या कोन ल्याया, या कोन ल्याया। हरी सब्जी ले आइए के मैं? अरे बेबुद्धि की, हरी तो सारी हो सै सब्जी। दाल पालक बना लेंगे, वो पालक ले आइए। पालक ले आऊं? हाँ। एक पालक की जूटी ले आऊं? और ताई भी मोर कै खा लेगी, चाची। ठीक सै। और फिर तड़के की खातर टिंड सीप ले आऊं आधा किलो? ले आइए जो तन्नै बढ़िया लागे। बेरा कोनी किसी लुगाई सै, साची रोवैं लोग। कन्यो को थी। हाँ, बोल। मोटरसाइकिल चला लियो के तम? क्या हो गया? के हो गया? बहू आवै सै, अड्डे पर हाली फोन आया सै उसका। बहू आवै है? हाँ। अरे काल तो आ गई थी, इसी तावळी क्यों बुला ली? ले, क्यों बुला ली? आड़ै बहू थी नहीं काम करण, मधु। हे भगवान, मधु का काम बणे सै के? वो खाट तक को छोड़ डर में पी रहे सै। अर मेरे गोड्डा में दर्द रही जा सै। थोड़ा बहुत और डिगा ले, 2 दिन किम्मे को बिजली पड़े थी ना। तो बेटे क्यां खातर ब्याहे थे, बहू क्यां खातर ल्याया करैं, काम खातर होंदी होंगी बहू। तो वो चौधरण की आसंग कोनी, बीमारी के कारण गई थी, वा बीमार हो रही है जिद। मेरी सुण चौधरण, इसी को चौधरण बनी ने। अर घणी मेर आवै सै तो तू चले जा, जा। उड़ै कर दिए उसकी खबात। अड़ंगे बहुत आण लाग्गे तन्नै तो। अच्छा, अड़ंगे मैं मरो। और चौधरण बीमार हो रही सै, चौधरण नहीं हो रही सै, चौधरण अपणा लक्षणां सी हो रही सै। बेरा हमनै चौधरण किसी सै। तेरा के बिगाड़ दिया? और रिश्तेदार रिश्तेदार की मदद करया करे। किसा दिमाग ले रही है, कद्दे भी कोनी समझी मेरी बात तो तन्नै। के समझूं तेरी बात है? तेरी बात तो तेरे में पताल की पाऊंगी, काम की बात तो सै कोनी। तै न्यू ही कह दे, स्याणी ल्या चाबी ल्या के दे, अर ल्या बहू नै भी ले आऊंगा। मानूं ना तेरी। कड़ै चौधरण पै गया सै, तेरो के बिगाड़ दियो, के ना कर दियो, के मतलब आयो? तमनै थोड़ा काम कह्या नै अर जी ना आए नै, लड़न नै तैयार रहो 24 घंटे सीख जाओ। तेरा कहण का मतलब के है? मेरे कहण का मतलब यो सै, छोरे ब्याहे थे नै, तो बहू उरै रहेंगी अर काम करेंगी। मन्नै ठेका को ले रखा चौधरण। मैं उठै की कोनी कही तो तेरे ताईं, अक उठै रहेंगी बहू, बहू तो उरै रहेंगी। अच्छा। लेकिन गाम गई थी, 2 दिन और डट्या और ना तो बिजली कोनी पड़ै थी उरै। तो तेरै दिक्कत के सै यार, या बता दे नै। ले मैं चली जाऊं 15-20 दिन म्हारै गाम, म्हारी चौधरण नै उरै छोड़ जांगी। अच्छा, उराळा काम चौधरण तै चाल जाएगा, उराळा तो तेरे तै चाल लेगा। मैं क्या जी ना आई रहेगी 24 घंटे। मेरी तो तन्नै सुणी दी कोनी। मेरी को मेरी आसंग कोनी, और बहू की भी आसंग कोनी, काम कुण करेगा? मेरी कड़ै सुणै तू? चौधरण, चौधरण, चौधरण होगी कि तू स्याह पाड़ हो गया? अरे तो ठीक सै, कोई बालक नै भेज दे, लिया होगा। बालक कोनी जीते, तेरे सेती माथा मारूं मैं। कित गए? सारा ही मैं भुंडी बोल जाई, कित राजी हो रहा हो? क्यों? क्यों, क्यों करता? अरे तू क्या बकरियां बाती लावैगा? खड़्या गलिया जाके ना बहू खड़ी। शर्म को आओ ना ढंगे नै। पेन दुखा मेरे से। चाबी ले दे तो, जा। उड़ता ही कोन जा जाके। अब मोटरसाइकिल भी मैं ले जा चला के। बहू है ना भीतर नै मधु, तू लिया जा। ओ, चाबी। कसूती नै शर्म सै तन्नै तो बहू की। देखी ना, हाँ, मैं कहूँ, ये जी ना ही रहेगी। अरे ले आवस के? बेबे, एक तो माँ नै तेरा सूट भेज्या सै, दो मेरे। मैं तो न्यू कहूँ आई ना जब रोण लाग गई थी जमा, बेटी रुक जा, रुक जा, रुक जा। आई, 2-4 दिन ही तू हो आ न जाके। मैं? और की? मेरे पै ना जाया जा बेबे गर्मी का में। ए रोवै थी माँ, कदे इसके आसंग ठीक ना हो। माँ का तो सारी हाण का काम सै, ले जब जी नै ठा कै खड़ी हो जावै तो। तो इब के करां? के चक्कर काटण मेरे ही जावांगी? ए बेबे, के करां? ले अर न्यू कह दे है, थारा भाई कोन्या, जब भाई होंदा तो मैं क्या नेकली पड़ी रहंदी। फिर के जवाब द्यां उसनै? जवाब के देवां बेबे, पागल है वा तो मोटे दिमाग की, जै होणा होंदा तो ए ना जांदा कर्मां में। देख ले बेबे, मैं तो झोला ठाण तै पहले या बात कह के पैंडा छुटा के आई, मखा मधु आ जाएगी माँ। हाँ, इब चक्कर काटण पै रहो, इब तू आई सै, इब मधु नै घाल दे। ए ना माँ, मैं कोनी जाऊं, मेरे पै गर्मी में कोनी जाणा बस का किते भी, मैं तो अपणे घर आ रहूंगी। देख्या, देख कितनी समझदारी है इसमें। अर तू तीसरे दिन बेटी झोलिया ठाई, माँ धोरै जा सूं, आए माँ, माँ धोरै जा सूं। या भी के करे? वा रोण लाग जा, ले जब भी आंसू टपका दे, बता के करे, बेटी सै। मैं गई उस दिन तो एडमिट हो गई थी, मन्नै तो संभाली। हद होगी, उसे उरे लिया, उरे पड़ी रहेगी, खा ले दो रोटड़ी। माँ, कती नाक आली लुगाई सै न्यू तो कहूँ थी मैं। बेटी का घर का तो पाणी भी ना पीवै अर तू आड़ै राखण की बात करे है। तो इब तमने क्यूकर छोड़ूं तो मैं, न्यू बता मैं। तो कड़ जावां सां हम, या जाया ही बस भतेरा। इब या कह सै, मैं कह के आई सूं, मधु आ जाएगी। अरे न्यू कहे तो के हुआ है, मैं जाऊँ ही कोनी। मैं तो बताऊं थी, मैं न्यू कह के आई हूँ। पैंडा छुटाया इसने तो बेचारी ने। इब तीसरे दिन तो मुड़ चक्कर काटी जाओ सो। तो काम अपणे घर का भी खुंडै सै, लोग बाग भी न्यू कह सैं, एक जा सै दूसरी आवै सै, एक जा ए माँ, इब आड़े बैठे हैं ना। गाम में कब बच्चा लिया करे सै? इब आड़े बैठे हैं तो ये बात कह सकां, जब आगे रोंदी नै देखां ना, जब कोन्या कही जा ये बात। सही। तो बेटी, कोई आंट कोनी आखिर न्यू कह, कै तो बेटा और कै बेटी हो। बेटी, माँ सै थारी, उरै आ जी तो बता के आंट सै, और हम दोनों चौधरण चौधरण बतला लेंगे। सौ बिलम लागेगी, उसका और सामान भी होगा। या बात भी कह सको था माँ, बेटा पर बेटी में कोई फर्क कोनी आखिर सै। बात तो तेरी ठीक सै माँ, तू ही समझा मधु, मानेगी के ये बात? कदे भी ना माने माँ, कह कह के थक जाएगी तू, पर वा अड़ी रहेगी अपनी जिद पे। इब ना आया तो मेरा जोर भी के सै भाई, मैं तो कह दी। और अपना छोड़ दो, पर थारी ये गोरख धंधा तो काम लागो। और वो गेहूं सै ने, वो टंकी पर काढ के गेरे थे, वो को मेरे पे उठे ने और को यहाँ पे उठे ने। और जे मींह आ गया तो गेहूं भीजे बेटा, सारी सुखा रखे हम तो। आए माँ। वो काढ के गई थी। लाइट आओगी कि ना आओगी? अरे लाइट को मेरा मामा का तान दी नहीं है। इन्वर्टर ठीक कोन करवाया इसके? करवाओ कढ़ाओ, शौक ने तड़काई कोनी। और सोनू तन बेरा शाम को ताम कर दिया सै। ना बेबे, भयंकर गर्मी हो रही है। मैं कहूंगी आज सांझ ने, बुलावांगे मिस्त्री ने। रह गया ने, क्या करवा देगी रे, तेरे नीचे कर। मैं करवाऊंगी। तेरे मेरा भाई यो काम को करवा रहा है। उरे भी तेज सै, आड़े भी तेज सै, ये तो सारी चाल है। आगे सासू को बिल्डर सा। और की करा? ठीक है, इसी दिन से बात है। ओ हो हो, लिकड़या चांद। के हो गया? इबे कितना आना था? अच्छा, मन्ने चांद कहवै सै के तू? ना, और किसने कहूँ? 5-7 दिन और डट जाए उठै। हाँ, तो क्या हो गया? गई गवाई 2 दिन तो डटना ही पड़े सै। हाँ, गई गवाई ने तू ब्याह में गई थी। बीमारी तो गई थी, ब्याह में ना गई तो। तीसरा दिन का खड़ा हो रहा है यो। हाँ, आज भी बीमार सै, आज भी बीमार सै। डॉक्टर ने लगाई दी लाखां रुपये तो। तो मेरे के हाथ की बात है, मैं जानबूझ के झूठ बोलूं, नू बता दे ने। अरे न्यू तो मैं भी कहूँ, तू झूठ कोन बोलती। फिर? फिर तेरा एकले का जाना बने सै के उठै, और भी तो सै। अगली खुद बीमार सै या, बता या दूसरे बीमार तो जाके के करेगी? तो इसकी ना कहता। अरे ना तू था आड़े करवा लेता काम, वो दाने ऊपर ही पड़े हैं ना, उनमें रेत रलन लाग रही सै, टंकी में नहीं पड़न थे थारे पे। ऊपर ही रहेंगे वे। हाँ, इब घेर का फूकूं, खेत का फूकूं। घर में और भी सै, सोनू भी सै, सारे हाड़ तो। क्या नहीं थे तू? वा डांक मारणी सै, सोनू तो डरदा कोन सा। और मधु की तबीयत का तने बेरा है सुथरी ढाले। चाले हो रहे सै। चाले हो रहे सै। वो डर मन्ने कोन लागदा सुसरा, सारे कामां में कमाए लिकड़ी जा। ठीक, आगे चाल के देखिए, सवेरे चाल के ना अर सांझी घर ने उल्टा आणा सै, सत्ती चाल्या करूंगा मैं। मेरे सत्ती तो चला जाएगा, एकला नहीं करेगा कोई काम, आगा आगा रखेगा हर काम में मने। अरे ये तो फ्री में लूटण लाग रहे। हाँ, उस बुरली ने न्यू कोन दिखदा, कोई टै देणे सी हो जाएगी, या जमीन नाम ना करवाई थी। तो पाछे की पाछे देखी जाओगी, नू तो ना कह सकते ना, म्हारी बीमारी क्योंकि देही हो रही है। जाकर नू कहवां, अक माँ, हम तो कोनी आण पांदे, तू ये किल्ले नाम करवा दे, यो टेम लाग गया मने। मेरी सासू की सादी बुद्धि ताई कही ना जा, बीमार ताई कही जाया करे ये बात। तू बावला हो रहा है के? वो मन में ये बात और बैठ दे, हम उसके किल्ले चावां। अरे न्यू कह दे, माँ, एक दो दो करके डिगा दे ने, और दिए रे पीढ़ी दे बाटी, और बांटना क्या होता, सब तो ज्यादा अपने बांटे होंगे। जमीन तो बेच दी मुश्किल लागे, नाम तो फिर भी के बेरा करवा दे। अब बेचे क्यों कोन की? हाँ, लोगां के भी न्यू कोनी होगी, आड़े जमाइयां के हल चल रहे हैं, ठीक सै, रुपये दे दे के एक बार ना करो। फिर थारी के शौक लागे, थारी भी तो माँ लागे है, तम कर लियो बात। रहण दे, जांदी है बस या ले। सब क्यां में मन्ने आगे है ना, बेहूदी होणी हो तो मैं, काम करणा हो तो मैं, और किमे चौधर में फार्म भरणे हो तो बोला तू। अरे लुगाई, तू उसके जाम रही है, तेरी माँ ने भी जागी। मैं एकली ना जाम रही फिर उसके, मेरी एकली की ना मानर वा। इब किसकी मानेगी? पटवारी ने गिरदारी ने ल्याऊं, हैं? तो के चाहवे, दोबारा जां झोला ठाकर? इब देख ले, बात सुन ले, जै तने उठै इब 6 महीने तै मुकर दिया ना पहले, तो बस की बात नहीं रहेगी। आहा, चट भी तेरी और पट भी तेरी, हैं? 6 महीने तै पहले तू चली भी नहीं जागी और तू किल्ले भी नाम करवा ले। वाह। अच्छा, इब हक जितना बना उतना तो ले आएंगे, नहीं छोड़ा जा है। अक तो फिर रहण दे, अक तक की बात तो ना करे तू। उस घर में आधे बार पड़ोसी बड़े रहे, माँ की सेवा का नाम लेके। इन पड़ोसियां ने खा लिया कौन? हैं? बताओ, के टोडे झुकाए देंगे, हैं? एक दिन भी दवाई दुआई कोनी, एक दिन भी। बेखड़ का तमाचा म्हारा माचे। अरे फोड़ तो म्हारे भगवान ने दिए, जै एक लेलड़ा दे दे और मेरी माँ का म्हारा भाई कहण न हो जा, हैं? और उड़े नू हो जा अक भाई, हाँ, धणी सै सब क्यां का। ये धणी कोन तो पड़ोसी तो हाथ गेरेंगे। तो ये भाई कड़ता है, ठीक, ये तो न्यू सोच ले, भाई, भाण, सब क्यों तामे हो। अरे बोल बता के यो काम काट दियो, ठीक रहोगी ना। देख, ये एक तो टंटा मीठा है, तीसरे दिन आण जाण आला, है जाने। मैं भी सोचूं सारे। बीमार तो रहे है, के बेरा किस दिन यो ओला दिन जाएगी जिया, पाछे तो। एक तो थारा मुंह में जो भी बोलेगा ना, इसी बात बोलेगा। मरण मारण तै ऊपर कोई बात नहीं होंदी। ठीक सै। कोई घर बसाण की बात आवे ना तने। तू जीवा ले, करवा ले ना मर। तो हाँ। जीवे ही बतो, अगली दिन लिखवा रखी उतने तो जीवेगी, तेरे मारे क्यूकर मर जा? उठ जा बे माते, ठीक सै, वो दिन तन्ने लिख रखे हैं के, अब यो टारगेट है। तेरी चालन तू मन्ने भी रात ने मार के सोवे। ठीक है। मैं तो के मार के सोंदा ना। इसा कसूणा आदमी बेरा नी मेरे पल्ले क्यूकर पड़या सै। मैं तो न्यू सोचूं बस साइड देसी वो आ जाए ना, ये काम तो पंडा छूट जाए। अरे गाम में जाण का भी चोर हो रहा हूँ, नहीं तो 2-2, 3-3 घंटे को। ये भांडे की तांड काण आगी, मैं आपे कर लूंगी काम। तू ना बोले ना, ना बाल्टी मार नहीं देगा मेरे, पहले बताऊं। हाँ, तने याद सै ना उस भैंस की टांग तोड़ी थी? हाँ, तो मैं भैंस लगा रखी हूँ तने? काट डाला दी थी। हाँ, टूटे पाछे तन्ने भी काट डाला दे। मैं चुप रह। काम करवाओगा, नू बोले तो तू। देख्या, कोई गुण सैने कोनी माणस का। आंदे धंधा पीटण लागी थी, टांग तोड़न की न्यारी बात करे है। जिसने देखो। होया के किमे आराम? हाँ, है इब तो। ना तो चल भैणी, चाल। ना, हो जागा, एक दो खुराक और लेऊंगी। हिम्मत करया कर थोड़ी, जमा गोड्डे ढीले छोड़ ले तू तो। ढीले छूट रहे हैं, जब मैं पड़ी हूँ खाट में। तो किमे खाया पिया कर ने। जी तो ना करदा किमे खाण पीण ने। गोली नू ना उठे, कितनी गरम गोली सै। हो जागा आराम, घणी भड़क ना ले। तो भड़क तो सही, ये 24 घंटे खाट में पड़ी रह, भड़क कोनी आ? तड़के छोटी बीमारी तै बड़ी बीमारी हो किमे। हाँ, तो इलाज चालण लाग रहा, एकदम थोड़ी आराम हो जागा, धीरे धीरे होगा। तो धीरे धीरे होगा स्याणी, मैं न्यू कहूँ किमे देही में गेरेगी ना दवाई भी, जिद्दे आराम करेंगी। ठीक सै, खा लूंगी। देखी किसी होगी पाँच-छह दिनों में। तो कै दिन हो गए, टूट तो कोन जांदा भीतर में। तो जिब्बे कहूँ हूँ तने किमे फल फ्रूट ल्या दूँ, ल्या। ले आइए किमे मिल जा। तो के खाणा बता? के मिलेगा इब, सेब साब ले आइए कदा। मिलण ना सब किमे मिलेगा बाजार में, जो खाणा है वा बोल। सब तै पहला तो लाइट का इंतजाम कर दो। अरे लाइट का तो उसने कह के ना रहा हूँ बिजली आले ने, वो नू बोल्या पंखा एक दो दिन में दूंगा, और मखा फिर नया ही ले आवांगे, तड़के जाके नया ही ले आऊंगा। उसमें किमे तो गर्मी की वजह से परेशान हो रहे हैं। के करां, नू सोचां स्याणी नौकरी मिल जाए तो एक एसी लगवा देना। नौकरी तो मेहनत करे तो मिलेगी। तो मेहनत करण तो लाग रही, और के करां? कॉलेज में जाण लाग रही, पढ़ाई कर ली कितनी, कर्मा की मिलेगी नौकरी में। मिल जाएगी, घणी टेंशन ना लो, जब परमात्मा ने देणी होगी ना, आप आ जाएगी। और बाहर खाट घाल ली, उरे भीतर पड़ी, तन्ने बेरा भाई पंखा कोनी। बाहर फिर वो कोई आंदा जांदा देखेगा। आंदा जांदा बीमार सै, कोई शौक में बैठी है तू? कोई ना, बैठ जाएंगे। के ल्याऊं फिर? लिया, सेब ले आइए। सेब ले आऊं। ठीक सै, कर ले तू आराम है। काकी, कितनी बार नाट रखी तेरे तै, तू मत करया कर काम। मैं इब काम करके आई होंगी ना। ये तो तू भी। चल बैठ तू पहला। हे बेटी, तू भी तो सारे दिन लागी रह। बैठ जा काकी, ऊपर न पा करके। कै डांगर ढोर बांध रही, सारे घर का काम करे। माड़ी सी आशंक थी, मखा ले सरका दूं थोड़ी सी झाड़ू। वो तो क्या डंगा खिंड रहा सै, पर थोड़ा सा न्यू कहा कर, एक बार घर में झाड़ू जरूर काढनी चाहिए। तो काकी, मैं काढण लाग रही रोज, तू क्यां ती तकाजा मान्या करे? हे बेटी, बस न्यू लाग जाऊं, मेरी माया मन्ने बेरा है, तू संभाल रही है मन्ने, ना तो भगवान ने दो दो छोरी दी। अरे इसा करके न्यू ब्याही थी दोनों कट्ठी, मखा हारी बीमारी की देही सै। कदे कोई सी संभाल लेगी, कदे कोई सी। एक काम करिए, उसने कह कर ना, एक के नाम सै, भूल गई जाहिर होगी, सोमबीर, मेरी दवाई खत्म हो रही है बेटी, वो पत्ते दे दूंगी, हाँ, डॉक्टर ने दिखा कर ना, अर वो दवाई ला देगा। के करूं, दवाई के ताण चालना पड़ेगा तेरी काकी ने। सांस जुड़ता कोन्या काकी तेरा, अर लाग जाए झाड़ू लेके, सारे काम हो जाएंगे, दवाई भी मंगाऊंगी। काकी, शालू आई थी, रुक नहीं जाए 10-15 दिन? ए बेबे, शालू की तो के बताऊं तने, बेचारी समझदार सै, आड़े का भी देखना पड़े है उसने, उड़े का भी संभालना पड़े है। ये ब्याह था पाछे तो बेबे, सासू ससुरा का राज हो जा है। भेजो कोई दिन भेज दे, ना भेजा तो बेबे के किसे का जबरदस्ती सै। काकी, या बात तो ठीक सै, पर माँ की जगह कोई ना ले सकता, माँ भी जरूरी है। सब किमे जरूरी है बेटी, पर के करूं, जब किस्मत ने जरूरी ना समझा, तो कोई के कर सके? ना तो एक लेलड़ा सा दे दे, तो अपना घर संभाल ले। तेरे बरगी कोई बहू आ जाए, सारा काम नै दाब ले। काकी, औलाद तो किस्मत की हो है। सब किमे किस्मत का हो बेटी, धन भी किस्मत का हो सै, औलाद भी किस्मत की हो सै, लेख भी किस्मत के हो सै। तो वा शालू गई थी, मधु आ जाए। मधु एक घर में दे राखी दोनों नै तो कोन्या के न्यारी न्यारी है। मधु नै तो तू जानती नहीं, किसी की फली फोड़ै सै। एक बात बताऊं तन्नै आज, मन्नै या मधु शालू गेल्या न्यू ब्याही थी। माजा की तो एकली नै ब्याह दूंगी बेटी, तीसरे दिन उलाहणे आवेंगे। शालू बेटी समझदार सै, वो उड़े का भी संभाल ले है। ये प्यार प्रेम तो रह जाओ, देख ले, वो प्यार प्रेम देख ले। हैं? न्यू रहा करती दोनों बाहण। अरे वा मधु है, वा बदल गी बेबे, के मतलब वा शुरू तै इसी थी। फिर शालू है ना, शालू में अर मधु में फर्क सै। के करूं, आज तो सांस कोना जुड़ रहा, तड़के उठी सूं ना, जब की ओकणी लाग रही है। हाय, जब मैं मर गई, तो मेरी बेटियां नै कौन बाळेगा? काकी, इसी बात क्यों करण लाग रही है? हो जाएगी ठीक, क्यों मरेगी? मरणा जीणा के हाथ सै, जब तम भी ना संभालो, तो जा ले तेरी काकी। ओकरा तेरा काका याद करी जा सै, ज्यां तो मन्नै बीमार रहणा पड़ै है। अक मैं सावली सी मेरे धोरै आ जाएगी। हैं, उन्नै न्यू ना बेरा, तू तो चला गया बैरी, दो दो जिम्मेवारी छोड़ के जा रहा मेरे सिर पे, उन्नै भी तो संभाल है। काकी, माड़ा मन मत करे तू। कोन्या बेटी, जिंदगी नरक हो लुगाई की। बाळक हो ज्या जब मुश्किल, हो के हट ज्या जब मुश्किल, छोरे ना हुए जब मुश्किल, बहुत मुश्किल है लुगाई की जिंदगी। कोई न्यू कह दे लुगाई तन काचे काटे है, उसका भीतरला जाणै किसे काचे काटे है। बूझ के देखो, सारी दिन रात लिकड़ जाएंगी, बात खत्म ना हो। काकी, तू आराम कर ले, लेट जा, मैं अपने आप कर लूंगी काम। तू न्यू कर, दो घूंट चा बना दे, पर दूध ना गेरिए, माड़ी सी वा पीऊंगी। ठीक सै, मैं ल्याऊं बना के, लेट जा तू। बेबे, ओए रे मरगी रे। सोच सोच के बावली होई रहेगी। हाँ। के सोचूं बेबे, अपणे कर्मां नै रोऊं सूं। हाँ। हाँ। ओ, ये शालू, न्यू ही तो तुक्कड़ मसळै जिद आराम कर दे बेटा। होया माँ किमे आराम? आराम बताओ सै, मन्नै वो सो जाणे पाइया घी खा लिया। हैं? और ए माँ, यो तो फिर तू 5-7 मिनट रोज करवा लिया कर न्यू। आए, रोज नै कदे पां दाबेगी, कदे हाथ दाबेगी, कदे मसलेगी, लागी रहो सै बनता तो। मैं तो न्यू कहूँ सूं, मेरे बहू आई नै, इसी बहू भगवान सब नै दियो भाई। ए माँ, जरूरी है इस उम्र में तो मालिश करवा ले अपणे कुआं तेल। ना भाई, तेरी माँ की शिक्षा बढ़िया है। देखो, मैं चाहे चौधरण नै कह किमे दियो चाहे। फिर तो हम सो मतलब स्याणी बहू दोनों। ए माँ, के लेके जाणा? ना, उधर कामचोर होया करे, कामचोर हो आजकल वाली। आए शालू। हाँ माँ। मेरे एक मन में हो सै। के? मेरे गंठी धरी सै। अच्छा। और वा आजकल कोई पहरे तो कोनी। हाँ। तम गड़वा लियो बेटा, टूम्स की सुथरी लागोगी। हाय माँ। हाँ। बात तो ले तेरी ठीक सै, आजकल गंठी कोई पहरे कोनी। हाँ। पर न्यू बताऊं मैं, हाँ। इब थारी गंठी सै, वा निशानी सै, क्यों तोड़वावे? अच्छी बात करे, निशानी वा कोनी तम पहरो, इसे मैं कोनी देखूंगी। तो वा निशानी कोनी हुई दे, मेरी सासू नै गंठी तोड़ा के, हाँ। अर भाई म्हारा हार कढ़ा दिया और लॉकेट लाकेट बोले, यार, के बनवा करो। ले, बात तो तेरी या भी ठीक सै, वो बनवा ले बेटा। है देख। सरधा नै मैं छाती पर ले जाऊंगी। थारा है बेटा सब किमे। माँ, हाँ? तू म्हारी बड़ाई करी जा। हाँ। दुनिया की तो सासू भी इसी है, अक टूमां कान देखण कोन दे बहुआं नै। ना बेटा, सासू का बहू अकड़ बांड्या सै। हाँ। इस घर में ब्याही मैं आई थी, जद मैं बहू कुहाई थी, हाँ। बेटे पैदा हो गए, मेरे बहू आ गई, तो तम बहू आ गई। ए माँ। बेटा, हूँ देखे तो बराबर का काम हुआ, कोई समझे तो। बराबर कोनी है। अर जे सारे न्यू बराबर सोचण लाग जा, तो सास बहू के झगड़े जो विख्यात हो रही हो, मैं कोनी। होणा नहीं चाहिए, देख। अर कर लिया न्यू, जिस तरह मेरी चाल है, हाँ। तो मैंने सोचू, बहू, हाँ, मैं तेल काट दूँ, उरे बैठियो, उरे उठियो, ये माड़ी हो बेटा। वो तो एक बात बताओ माँ, हाँ। छोरी पीहर की तो 20 साल की है, हाँ। पाछे उम्र तो सासू गेल काटणी, वो गेली लड़ के फायदा के? और देख, सासू बहू का प्यार प्रेम हो ने, तो घर में न्यारा ए मजा हो। अपना रे यार। न्यारा हो ना। वो बैठ ध्यान, वो ध्यान, वो ध्यान, कदे न्यू ना सोचनी पड़े कोई टोक देगा। ये तो है ना, कई बार मैं तने कह दियूं ना, जो मेरे मन में तो न्यू आवे, इसने भुंडी लाग दी होगी तो। ना रे, मैं न्यू कोनी कहूँ कि माँ तू इतने दिन रहा करो ही। मेरा खुद का जी कोनी लगा थारे बिना। समझूं माँ, और जब तक तू हमने बतलाण लाग रही हो, हैं? हाँ, ये आगे के कौन सा पड़ी चले। के ढंग सही है कि मैं आसंग? हाँ, दाऊ ठीक सही तो, चेहरा कोन दिखता। हाँ, मैं तो कहूँ थी, माँ, टेम टू टेम दवाई लिया करे। टेम टू टेम की, या जकी न्यू भी कोन दे, मैं वो बनाऊँ थी सब्जी, मैं बोली, "मम्मी, तू रहने दे, मैं बनाऊंगी, मैं तने गर्मी से जाएगी ता।" हाँ, मानना भी कोनी यार। एक आधा काम तो करो, 24 घंटे खाट में न पड़ी। हाँ, ये ठीक होए पाछा सारा न करेगी। तो के सारी उम्र बीमारी लिख राखी तेरे बावली, ये निकाला बिगड़्या था। अर ये तो बेरा कोनी कितने दिन में नुकार ठीक हो आ रहे थे। और माँ। और जिद बेरा कोन था, बिना परहेज करवा दिया इसके। परहेज करवा दिया। अरे निकाल निकोले बेटा, सिद्धन के हो से। अरे तू काम को खातर ना सोच्या कर। मैं न्यू कोई ना। हाँ। मैं सोना पड़्या, मैं तेरे कन पड़ी है। मैं गड़वा ले दोनों बाण की भी। बता। देख ले, तेरा जी करे तो गड़वा ले। एक शीशी को ऐसी बना टूम, दो गड़वा लिया, एक तेरी एक मेरी। सोना ऑर्डर से, ऑर्डर मणिया ही करती तो बने जाएंगे। और बन के तेरा जी करे बना लियो, हार बनवाओ कि भाई, आजकल टूमा तो नाम कोनी आवे बेटा मन तो। ए माँ, एक एक बढ़िया नया डिजाइन का मंगलसूत्र गड़वा ले। हाँ, यो सारा बढ़िया। गड़वा ले। 24 घंटे गले में पड़ा रहेगा। और ले जाइए सोनू ने छेती तो, और दोनों जन चल जाइए जाइए। माँ, सोनू तो इस टाइम हम तो दोनों खुदे चली जावांगे। और सुनार की या दुकान रही को घणी दूर ने। वाह तो ठीक से ले। ये बहाने बनाओ माँ थारे बेटा और जो अरे काम एक और भी चल रही से, हम पहले करती सी मोटी मोटी कड़ी। हाँ। अरे पतली पतली पहरे से चल। हाँ। तो पर माँ, हम तो सलवार पहरा, इनमें पजेबे सुथरी लागे हैं। हाँ। वाह भी करवा ले, करवाने में वो करवाने में के मावा सलवार का भीतर रहेगी, किसने दिखेगी? और मंगलसूत्र तो गल में सुथरा लगेगा। मैं बताऊँ हूँ, चांदी कड़ी से मेरे कने सी मोटी मोटी, वह तोड़वा दो। पजेबे बनवा लेंगे। अरे, थारा जी करो। पहला दामण पहरा करती, जब सुणी लाग्या करती। हाँ, इब दामण का रिवाज कोनी ना। अरे, को दिन तो माँ तू पहर, अच्छी लागेगी। पहर ली बस। दामण ही पहरन लाग जान, मैं तो न्यू कहूँ। हाँ, ये कौन पहरा था? क्या था? अरे, चुंडा करा कर दी। हम कर देंगे। हम बताओ ना, आओ सवेरा चुंडा करना तुमने। पहले ये यार गुंदा कर दी, नाल सीखण में के बता। आजकल फोन में सब किमे दिखा दे, सीख लेंगी। वो चुंडा कोनी बेटा आजकल। पहले अड़े कोनी। कोनी माने। टोम टाम ता जा। बने बनाए भी आवे ये चुंडे। ये बेटा भुंडा लागे ना, सोचा बुढ़ापा में दे बहू आई से, ये ब्याह गिर का आवे से। थारा तो आदमी जीवा समा, दुनिया का के वो मेरा आदमी से ना, वो मन नहीं बेरा से। वो बेरा तेरा खुर्चन सा, माड़ा कोनी खुर्चना सा। तेरा क्या ताने मारे घर में ना हो गया हंसी बेरे। सही है, मानो ही तारी जोड़ी बनी रहेगी। और के? तू ही भविष्य तो न्यू करे। गर्मी का तो। थोड़ी चाय बना ले। ले, मैं बना के लाऊं। ए, तू रहन दे, तेरी हम ही को डटा ने। मैं बना ले। निचली डट जा। चली जा, पंखा इतना रहा कर। इतनी बार समझाऊंगी छोरी ने, देख ले। इसका भी कौन जी लगा तो बेटा। लगदा माँ इसका। ले, मैं बना दूँ। बना दे बेटा। और तू भी तले ना पसरी रे, ताता से। और मैं ला रखी रिया केस है, ये मुड्ढी सी। देख्या, बहू प्यारी से मेरे तो, बहुत ही भागवान बहू से। ऐसा जी लाई रखे सारा दिन, सारी अपने दुख सुख की बतला दे। एक भगवान ने भाई कोन दिया न के भाई, ना तो उन कान तो खाली से, उन बस, और तो सब कहेंगे ठाठ से। अरे कर्म के बस। सुने के? हाँ। के करे गर्मी में? किमे ना, बस लाग। ओए, किमे मत। हाँ। मैं कहूँ था, पाँच छह डांगर हो गए, एक दो डांगरा ने बेच दिया। बेच के के करेगा? तो इब तैं तो आधी हाण बीमार रहे, भाभी पे एकली पे इतना काम हो जाए है, घर का भी करे वा। देख लो फिर, मिला लो सलाह सारे जने, बेच दो। अरे बेच दिया के, मेरी तो एक सलाह और भी है। के? बेचां तो इतना बड़ा कुणबा अपना। हाँ। जीने बिना काम कोन चाले। कोन चाले। तो मैं तो सोचूं था एक 20-22 फुट की एक बरंडा बना दिया, कम से कम छाया में तो डांगर बन जाएंगे। हाँ, तो बना लो। तो बना लेंगे, पीसा बिना कित्ते बना लिया। तो इब इसमें मैं क्या कर सकूँ हूँ? मैं कड़े तो पीसे ले आऊँ। अरे पीसे ही कड़े कमी है, पीसे ही पीसे हैं, जब मेरे कहे चलेगी तो। के मतलब? मतलब यो है, तेरी माँ एकली रहे है, कोई कोनी। और आगे आगे के बिना लिपाई आले दो कमरे कोनी, वे पाड़ ल्यावां। तू बावला हो रहा है के? गाम राम थूकेगा, के कहेगा मारती? वो गाम राम क्यों और मेरी माँ कड़े रहेगी? गेल ने दो कमरे रहे, ओड़े रह लेगी। ना, ना, मन्ने लोगां की गाल ना खानी। अरे कोई गाल ना बगे, तन्ने ओड़े जाके नहीं बैठना ऐसे गाल में। फिर भी के बोलण लाग रहा है? जो मन माँ वो है, सोच समझ के बात कर लेने। मेरी सुन ले, माँ की चिंता मन्ने भी से। रही दूसरी बात, एक है ना वो पुली आव है ना, उनका एक छांद बना देंगे और ठंडी रहेगी गर्मी में। पूरा अपना प्लाट में तेरी माँ भी राजी, भाभी भी राजी। मन्ने तो किते नहीं तेरी बात ढंग की लागदी। पर नू बता, उसमें बांदर ने ब्याहोगे, कौन है ओड़े बरतनिया? तैं बता। जब माँ नाटगी तो? कोनी नाटै, बेटी की बात कदे कोनी नाट्या करै माँ, जब तम कहोगी तो। माँ की भी सेवा सुनी हो जाएगी। थारा भी तीसरे दिन का, इब सालू तीसरे दिन जा ही रहे सै। ठीक सै, करूंगी मैं बात। समझाण की कोशिश कर माँ ने। ठीक सै ना? हाँ, वे अगले कमरे में लगा के दो मजदूर, 2 दिन में पाड़ ल्यूंगा। ठीक है। ठीक सै ना? समझ्या करो किमे बात ने, थारे फायदे ही कहूँ मैं तो। मुंह ना बनाया कर 24 घंटे, सुन भी लिया कर किमे। सुनगी। काकी। ना भाई, लिया दवाई? लिया। और? के बात, ठीक सै की? हाँ, सै भाई आराम है। ले। खांसी में भी आराम है थोड़ा थोड़ा। खांसी की भी सै एक शीशी। अच्छा। हाँ, और बुखार की गोली सै। ठीक सै बेटा। अर एक या शीशी सै भूख की। न्यू बता तू। हाँ। कै रुपया की आगी दवाई? रुपया ने खा किमे रही के, किमे दवाई ले ले ने, ठीक हो जाएगी, पाछे रुपया ले ही जावांगा। फिर भी के बात होगी बेटा, तेरे के मिल सीटी मारै है, मन्ने बेरा है किसा का तंग सै। उड़ै है ना, गैस के ऊपर एक डब्बा धरया चावलां का। अच्छा, अच्छा। उसके नीचे पैसे रुपये धरे हैं, 1000 रुपये धरे हैं बेटा। ले जाइए, किमे कमी पेशी रहवै फिर बता दिए। कोई बात कोनी, ले लेंगा, जितना होगा बता दूंगा मैं। ठीक सै। अर ये न्यू बताई सै डॉक्टर ने, लेकिन तड़के ही तड़के ही थोड़ी थोड़ी घूम्या करी। अच्छा। मधु। मधु। भाई, तन्ने 24 घंटे आड़े जगह पावै के? दोनों लोग लुगाई जब भी आवां आड़े बैठे पाओ सो। ए। के बात है? दवाई ले आया। अपना काम करया करो ने। तो दवाई ल्या के दी है इसने। ये पाछे तो ये संभाल। दवाई मन्ने बता दे, फोन कर दे, मैं ले आऊं, और आऊं तो थी ये। हाँ, तन्ने नाम का तो बेरा कोन्या मधु। ये भी है। हाय, तन्ने फोन करे अर तू दवाई लेके कोई आवे, जी लिकड़दा होई बे। तेरे लिए दवाई नहीं, तेरे लिए दवाई के काम आई है? अर तू आड़े क्यां तै बराबर में बैठा भाई, माँ गैल मन्ने कुछ बतला लेण दे। ये तो बतला लिए, तेरी माँ सै, उरे रहेगी, मैं के साथ ले जा सूं माँ ने। हाँ तो ठीक सै, जा। ए बेटा। ठीक सै काकी, ले लिए। एक गिलास पानी ल्या के दे दे मधु ने। ना, मैं आप ले लूंगी, जा भाई, पी लूंगी मैं आप। अरे भाई, मन्ने आण की जरूरत ए कोनी थी, जै इसी माँ ने संभालो हर ने। तो अरे घणा भाषण ना दे। मन्ने आना कोनी पड़ा रे। जा तू, कोई ना बुलांदा तन्ने, धक्के चेप हो हो। मैं तो क्यों कर भेज दे माँ, मैं तेरे ते मिलण आई हूँ, ना कि पड़ोसियां ते। ठीक सै काकी, है, बतला ले, कोई बात कोनी। मधु, बोलण का सलीका तो होणा ही चाहिए बेटी। पाछे तो ये संभाले हैं, और कुण संभाले था? इब इसकी घरआली है, वा सारा काम करके जा है। और आज इधर दवाई मंगाई थी, दवाई खत्म हो रही थी। बेचारा कहते काम कर दे है, तो तन्ने के तकलीफ सै बेटी? ये तन्ने डटण की कह दूँ तो तन्ने टेम कोन्या। हाँ, तन्ने गर्मी लागण लाग जा है। तू ठीक सै ना? ठीक सूं मैं तो। अर तू भी माँ बोलण लाग जा है ना, जब चुपे होण का नाम ना लेंदी। माँ, हाँ। थोड़ी बहुत सोधी में भी रहा करे। ए बेटी। हांडे फिरे करे, ये गोड्डे चालते रहेंगे, जमाए तन्ने तो खाट पकड़ ली। कोन्या चाल्या जांता मधु। हिम्मत रखेगी जब तो चाल्या जागा। चक्कर आवां चलती ना। इब 1 किलो दूध बांध्या है और डॉक्टर ने बोल्या गोलियां पर दूध जरूरी है, एक एक कप करके। फिर 1 किलो का के करेगी तू? आधा किलो बंधवा लेती, क्यों रुपये खराब करे सै? ए बेटी घणी। कौन पीवेगा 1 किलो ने? ये आवां तेरे पड़ोसी, ये पी के चले जांगे। ये इनका बंध रहा है, इनका भैंस दूध दे, अर बढ़िया दूध दे के जा बेटी। झूठा इल्जाम नहीं लाया करते किसे। वो तू छोड़ सारी बातां ने। तेरी सासू ठीक सै? हाँ, ठीक सै। बटेऊ? सारे मौज में सै। अच्छा, इब तो डटती होगी 10-15 दिन। ना, डटण डटण का टेम तो कोन्या मेरे तो, तन्ने बेरा है, मेरी भी सी संग रह। मैं तो बस तेरे ते फेटण आई सूं। बेटी, ये तो काम तन्ने बढ़िया कर दिया, ना तो एक दिन फोन करके बुलाणी पड़े। देखी, बारिश आई थी परसों, सारा का सारा तो ढूंढ टपके है। अर ये दो कट्टे सीमट के ल्याकर इसकी लिपाई करवा दे बेटी। इतनी मोटी मोटी बिरड़ ब्या री है, मन्ने तो दिखे कोन्या। अर कदे लड़ ज्या हैं। अर बेबे, ताप चढ़ा दे हैं कसूता। तो इनमें करवा जाइए बेटी, बताई हुई। के करवाणा लाग रहे माँ? फुट्टा तो ये पहले ही ना पड़्या है। अर इन ईंटां नै तो मैं लेके जांगी। ईंटां ले जाएगी? हाँ, ये बरंडा बरंडा आली छात नै इसने सारी ने। क्यों? उड़ै बणावांगे डांगरां का। फिर इन ईंटां के करें, इनमें काम आऊंगी। ए बेटी, पाड़ैगी जब नरे खोरे लिकड़ेंगे, मैं कित कोई ना, खोरे नै आप झोंप लेंगे, वे आप जचा देंगे। तो मैं कित रहूंगी, मन्नै तो कित रहण नै तन्नै महल चाहिए के एक कमरा चाहिए, वो पीछे नै दो कमरे पड़े सैं, बता के करेगी तू? बेटी। अर वो भी तू खुद का टपकै सै, के फायदा फिर? हाँ, तो टपकै है तो उसनै मरम्मत करवा दे ना। मरम्मत की जरूरत कोनी, कदे नया मकान बण जाएगा। बेटी, इब ना तो नए मकान में रहण की हिम्मत। माँ, तन्नै एक खटोली में रहणा है, तू क्यां तै बहस करण लाग रही सै, हैं? ये दो खोरे हैं, ये उड़ै लाग जाएंगे, डांगरां का राह हो जाएगा बंधण का। क्या हो गया? कुछ ना। बावळे की ढाळ होगी तू तो। ठीक सै बेटी। एक काम कर दे ना। हाँ। चाय की घूंट बणा दे मेरे खातर। हाँ। ले लूँ। और चाय की घूंट नै तो रहण दे माँ, दुकान में चले जा, ठंडा ही लिया, गर्मी घणी हो रही सै। पैसे ठा ले जा बेटी, दुकान ते कोनी चाल्या जा मेरे ते। अरे ये छोरा आए ना रहा था, इधर मंगा ले। उस धोरै मंगाण तै बढ़िया मैं खुद चली जांगी। तो लिया। किसी छोरी है, बोला घर नै पाड़ ले जाएंगी। अरे कोई तो माँ बाप का घर बणाया करै, अर या पाड़न तोड़न पै लाग री है। मेरे पायां नै ठिकाणा कोन्या, इन्नै या पाड़ ले जाएगी, कित रहूंगी मैं? हाँ, इतना लोभ अच्छा ना होता बेटी का, जितना या कर रही है। अरे मेरे तो औलाद के नाम पे ये दो छोरी तो हैं। अब मेरे मरे पाछे सारा इन्हां का है। बता इतने क्यों पापड़ पेल रही है या, पर कौन समझा दे। काम लाग रहे थे, बता बाबू, के कह था? अच्छा, काम सरे उरा बुलाए होगे। मेरा दिमाग खराब हो रहा है। तो छो में क्यों आओ, दाऊ समझा सको बालकां ने। छो में आवण आले कर्म करो हो तम। के कर दिया इसा? के कर दिया? अरे उड़े कड़ी तारण ना हो रहे था मैं, हैं? कम तै कम न्यू तो देखणा चाहिए, उसका कौन सारा है? वो चौधरण कानी देख्या हो। लोग तो मरे पाछे करया करे, थम पहली है वो करण लाग रहे, थारा ही तो सै उड़ाला सब किमी। अच्छा। हैं? अरे उसकी सेवा कौन करेगा? कड़ी तारण लाग रहे, और किम करण लाग रहे, बाबू क्यों बनने लाग रहा है? उसने के चाहिए सै? हैं? बस उसके वारिस तो हमें सां, हैं? अरे तो वारिस तो हो, आज भी थम हो और काल भी थम थे, फिर उसकी सेवा क्यों कोनी कर दे? तो के बुरी बात सै फिर या? ये सुसरा तान मारया। ये अच्छी भी है। अच्छी नहीं बताऊं। अरे डूब तो तू गई और बड़ी हो के ना, देख इन बालकां ने उल्टी सिखावन लाग रही है। क्यां तै डूबण की पकड़ रही है तू? दो बेटी हैं अगली के, सारा सब किमे मरया पाछा इन्ने का होगा। पहली ले आओगे तो के जुल्म हो गया फिर? एक बात बता, बेटी दे के बेटा लिया जा है? कौन दे दिया यो ज्ञान तने? बेटा लेके न बेटी दे जा सै। अगली ने सोचनी चाहिए नहीं ये बात। बेटी ब्याह दी और बेटा लिया जा, कदे आदर करा अड़का वा। तन तो कह दी, बड़ी सूधी लगे तन वा। उसके दो आंगल का कोनी जी, थारा मुंह कानी देखना चाल रहा है, नहीं वो क्यों देखा थारी बाट? यो खोट म्हारा सै के? म्हारा खोट सै यो। कर्म का बाटा है, या बस की बात कोनी किसे के। आज तू टाडे है ना, तेरे से जी टाडे है। अगर छोरी छोरियां का यो ढूंढ भरया होर ना, बात कोनी आवर तने। खोस के को ले आई। और धरती में पां टेक ले, किम्मी कोनी बिगड़्या ही बीबी। माँ फिर उसने भी ल्याण लाग रहे रू रे। मन तेरी बोडिया तो कह दी, उसकी एक छांद घलवा देंगे। हाँ। हाँ, छांद घलवा देंगे। अरे थारे कौन सी कमी है, ढूंढ में कौन सी कमी है? एक जगह उसने खाट पे बैठा दो, सेवा करो उसकी। कमी या है मेरी सुन, एक साला वार ने, त्यो कुत्ता कदे कोन बाजा, सुन गया? और यो खोट ना तो मेरा ना तेरा, मालिक की मर्जी सै या। तै क्यों ताता तावला, छोरे किमे करे करण दे, बहू करण लाग री आपकी माँ सै। ताता तावला ठीक हो रहा हूँ, के थूकेगा यो गाम थामने, हैं? के थूकेगा? बहू सै। अगली आप सुन, ये बहू है ना, तो ये उसका बेटा है। क्यों तेरे समझ में कोनी यार, इन बालकां ने सुथरी सिखा दे। मेरे खूब समझ में आ रे, ये बेटे हैं, बेच कोन रखे मन्ने, ब्याह के छोरी ल्या रखी अगले की। अरे बेचण वाली कौन सी बात सै, ये बेच के आउण लाग रहे रे, ये किस तरह बेच के आओ फिर उसका बैठी बैठी? डट जाओ के भाई, सुन लो। के सुन ले तेरी? ब्याह हमरा क्यों रे? मैं मुंह पे मारूंगा तेरे, ब्याह रखा है। बस इसका जाके पता, मुंह पे मारूंगा, बुद्धि। और के मानदा है कोनी? बेटे हो, बेटे हो, बेटे। अगली मानदी कोनी। हाँ। पीछे जाएगा तो फूहड़ा बोले सै। वाह, बेटा। इसने के बेरा है बात का? मेरी बात सुनो बेटा, मेरी बात सुनो, माँ बाप कह दिया करें हैं। और इतना नाराज कोनी होया करें। थारी माँ है वा भी, या सै ना, इस तै बढ़ की है वा। ठीक है। मन्ने तो दो भी को गिणन देने, कदे रू भी कोन जोड़े। तेरे फतूर हो रहा है यो। और तेरी इस घटिया सोच ने ये बर्बाद कर रखा है। चल, ये नहीं करा करे, जो करना हो कर ले माँ, तू कर ले बात। तो बावळा हो रे, इसके के टोडे ला क्या बावळा है? क्यों? और कुण बरतेगा, लोग बरतेंगे, बेरा कोनी। और अगली छोरियां देगी सबकी भी। अरे तो बैठी बैठी तो उसका धोरै रहण दो। क्यों आधी मौत मारण लग रहे हो के? जक सै ना, के प्यारे के होनी चाहिए? मेरे जक कोनी। मैं इस समाज की जो देखण लग रहा हूँ, वो बताण लग रहा हूँ। हाँ, देखेगा तो तले उतर आओ। यो समाज सेवक देख। तै गोष्ठी कोन छोड़ा लोगां बटोड़ा में, ये चलम धरे सन, तू चोर चोर लिया। मैं चाहे किन्नी कर दूं, हाँ। लेकिन इस घर ने बर्बाद कर दिया तने, बर्बाद और करेगी, करके छोड़ेगी। चल ने, तू ये जाणे सै, हाँ, मैं बर्बाद कर दिया। ये बस गया तो बर्बाद कर दिया। अंडा ना बकरियां मींगण चुगता। शर्म कोनी आवे, इतनी बड़ी होगी, अक्कल है ना कुत्ते जितनी भी कोन दे रही। चल। काकी। ये क्या हालत बना रखी सै? खड़ी हो ले। बैठी। बेटी, दो घूंट पाणी दे दे, हलक सूख रहा है। अरे। पाणी ले। न्यू बता। हाँ। एक ना बेटा, ये दवाई यार असर नहीं कर रही, ना तो अच्छी नींद आ जाया करती, ना तो इब नींद आ रही, न्यू बेचैनी ही रहा है। काकी, बदल मैं उसने पूछ के आया सूं डॉक्टर ने सारी बात। हाँ। न्यू बोले भाई, किसे बढ़िया डॉक्टर के भिवानी या रोहतक दिखाओ। ये दवाई से न जो बीमारी की लेवल सै वो बढ़ गया और असर करनी बंद कर गई। अच्छा रे। हाँ। फिर बेटा, भिवानी रोहतक तक कौन दिखा के लाओगा? भाई, कौन दिखाने वाला तो ये हो गया कि तो वो छोरी दिखाऊंगा। उस दिन वा मधु आई थी काकी, मैं तो बैठा था। भाई। मैं बैठे का ही सामान मार गई। मधु तो के आई थी, मधु आई थी अपनी गरज ने। मधु ने बोली, "हाँ माँ, इसका टीप लिपाई की क्या जरूरत सै?" क्यों? हाँ, इसने तो मैं पाड़ ले जाऊंगी, पाछले पाछले कमरे छोड़ दूंगी तेरे ताई। पाड़ ले जाएगी? मैंने बोले, भैंसा का बनावांगे, हाँ, ये ईंट काम आ जाएंगे, ये गाटर काम आ जाएंगे। आए काकी, जमाए डूबे गई। यो आगला बरंडा से तो गेलड़ा कमरा सीला रहे से नहीं, बैठा न कौन जाए इसमें भीतर ही। हाँ भाई, के करूं? छोरी तो घणा लोभ करण लागी। एक काम कर ले ना काकी, उनके कन चल जा। देख, मैं तो एक कलपा तो आदमी, ये भी न रात ने पानी चाले से कपास में। कोई उनके धरती में टकरे हैं, वे खुद ना बना सकती। भाई, बना ले चाहे ना बनाओ, मन काकी वाली हारी बीमारी माँ या हट से। भाई, छोरी का जाके पड़ना ठीक कोना। हाय काकी, आए तो मुंह ते तो न्यू कहा करें लोग, कई सी छोरी रिसाए छोरा। कह्या करें बेटा, बात में कहण में अर करण में घणा ही फर्क हो है। और फिर एक बात और है बेटा, इब तो इतनी लोभण हो रही है। न्यू बोली, "पेंशन के रुपये ना मिले हैं के तने? दे दे।" मेरी तो कल की जीभ भी ना उठ रही, बेरा के हो रहा है, सारी जीभ मोटी हो रही है कती। हाँ, तो न्यू कहे दवाइयाँ कौन देगा है पेंशन की, बाट देखो तामी। के बताऊं बेटा, जीना हराम कर रखा है म्हारा तो। देखा की। तू न्यू कह उड़े जाके पड़ जा, कोई रास्ता नहीं दिख रहा मन्ने। और काकी दवाई ली तने? हाँ बेटी, दो बिस्कुट खाए थे, उन गेला फिर दूध गेला दवाई ले ली थी। हाँ काकी, न्यू कह जीभ वाली बोली में वो फर्क हो रहा से, कदे लकवा लकवा वाली शिकायत तो ना होगी से। बेरा ना बेटा, के के किस्मत में लिख राख्या है, के के बीतेगी बदतरी काकी गेला। पानी पी ले पहले तो थोड़ा। पानी घूंट भरी। देख के देख खिंडा दे। हाँ। और पीवै की? बस। मैं न्यू बताऊँ था, इस घर ने तो छोड़ के जा कोन तू, नहीं तो मैं बालकां कन सो जा ने तो ठीक हो जा। इब मैं रात ने पानी लगाऊं, या तेरे कन कड़ा उठ के रात ने, किमे हो जाएगी 19-20। अरे किमे ना हुआ, इब तो ये किमे ना हुआ, इब के होगा मेरे? घर ने चाल जा मेरे धोरै। अरे इब तो बेटी, बस भगवान से एक दुआ है, मेरी माटी संग बालै, मैं और जीणा ना चाहती। अर मेरी छोरी मेरी कोन्या लिकड़ी, दोनुआं नै धन धन चाहिए मेरे। मैं तो तई न्यू बोली, मन्नै गोली दे जा, न्यू बोली ले लिए, सारे दिन के करेगी। बस काकी, एक काम कर ले, मैं बताऊं तन्नै। न्यू तो सोचिए ना भाई, यो किमे लोभ में कह सै। इब हम ही आवां सां, तेरी सेवा पाणी करां सां, तो तेरी छोरियां का भी अर पड़ोसियां का भी बेईमानू हो रह्यो सै। अर जै के किमे ना हो नै, उसको हो जाया करै। उन छोरियां कन एक चाल चाल गी, फेर देख ले। के? उन कन फोन फरड़ो कर की या किसे के थ्रू भाई न्यू कुहा दे, न्यू काकी आपकी जमीन सै नै 10 का 10 किल्ला, सोमबीर के नाम करवावां सां। फिर? देख काकी, न्यू ना सोचिए भाई, मैं लोभ में कहूं सूं। अरे मन्नै बेरा है बेटा। के बेरो उसका? कौन कौन किसा है, मन्नै सारी बातां का बेरा। के बेरो उसका से तन्नै संभाल ली। तो मैं फोन करूंगी तो अच्छी कोना लागूं। इब तो कोई तीसरा माणस हो उन धोरै न्यू कहणी है। या इसी जब बात वो फेर आगी ना, फेर मैं न्यू सोच लूंगी, बेटी मेरी है कोनी। वो आओ से मिलका के सतीश आगे जिक्र कर देना है। हाँ, सतीश सही है। हाँ, वो पुचा देगो छोरियां। उन्हें भेजिए वो मेरे धोरै सतीश ने। सतीश ने मैं कह दूंगा। ठीक सै। वो कर देगो उन कन। ठीक है। ठीक सै ना? अर वो आ जा तो ठीक सै, नहीं तो आज पाणी लाग ले सै, तड़कै मैं ले चलूंगा बिहाणी। ठीक है बेटा। ठीक सै ना? लेट जा ले। ए बेटी, वो इतना सा दूध है, उन्हें ताता करके जाइए, कदे पाट जा ना। किमे चा भी पीवेगी के? ना। बता तो करया तू, मैं चालूं इतने घरी। चा ना पीऊं बेटा, बणा रह बेटा, भगवान तेरे बाळकां के जिंदगी लावै। इतनी संभाल करो दोनों धणी बीर। अरे मैं तो 10 के 10 किल्ले तेरे नाम में कर दूंगी, मन्नै कोन्या चाहिए। हाँ, न्यू कह्या करै, जो सेवा करे उसे का होया करे। मन्नै कोन्या छोरी चाहिए। हे राम, यो के करया इस बुढ़ले ने? इसने तो घणा बड्डा बखेड़ा खड़ा कर दिया। किसने, किसने के कर दिया? बता, मन्नै तो सोची कोनी थी इसा काम कर देगी। अरे किसने कर दिया? कोई किसा नाम कोनी लेंदी ने? अरे मेरी माँ ने, और किसने? उन्हें तो हमें जिंदा जी आज ते मरी साबित कर दी। के बात है? और कोई न कोई बिघन का बीज बो दिया उसने। मेरे चाचा का फोन आया था। हाँ। न्यू कहवै था, अक भाई तेरी माँ तो जमीन है ना, उसके नाम करवावै धणी बीर, उसकी सेवा का ढोंग करी जा। हे भगवान, ईब के बणेगा, न्यू बता दे। बणे के गा? मेरे तो पैर तले तै मैं न्यू कहूँ जमीन लिकड़गी। तू आड़ै बैठा रहिए, बातें फोड़ी जाइए, कुछ करिए मत। पहले भी रोया करती, संभाल ले सब किमे। हाँ, संभालने कदे उसने संदूकड़ी में तै कागज काढ के दिए कोनी, के संभाल लूं? ठीक, अरे बणा के कोनी राखी जब तो, मैं पड़ पड़ बोल्या करदा हूँ के। मैं पड़ पड़, अच्छा। और वो देख ले, पड़ोसी हो के मीठा बोल के खा गया ना सारा घर ने। न्यू करे, खाणा पी भी नहीं दिया भाई, चलांगे चाल। काला नाग लिकड़्या वो तो हरामखोर, मार ली कुंडली सब क्याहें पे। और हूँ भी, हा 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 रखे जाओ। ठीक, ईब खड़ी होगी के किसे ढाल? के खड़ी हूँ, मेरे तो समझ में ना आ रही। समझ के क्या रही, बहुत सहन कर लिया, बहुत देख लिए। इब तो जाकर छाती पर नाचूंगी उड़ै। न्यू क्यूकर मरी साबित कर दिया मैं। म्हारी जमीन, वो लागदार के मांगे म्हारी जमीन के? अरे तो वो भी चल रहे हैं, वो सोनू रुआ। और के बोल उन्हें, वो आड़ै बैठे बैठे के करांगे? ओ सोनू, ओ सोनू ना सो लिया जा। ले, बेलखणा। काकी, चल, कोनी फर्क लागता आड़ै। अरे पूछ ली मैंने उसने, अर ब्याणी ले चलूंगा, चल। हाँ, हाँ, तू तो ले जाएगा ब्याणी, तू तो बाट ए इस दिन की देखे था। अब कोई तहसील में ले जाके खड़ा करूं मैं इसने। के बात करे सै? सही मैं बात करूं हूँ। अरे बेशरम है, जिस थाली में खा तेरे बरगा उसे में छेद करया करे। ना म्हारली जमीन तै भर जाएगा के तेरा? हरामखोर किते डूब के ना मरया तू। ए, लपर लपर बोल रही, जबान संभाल के बात कर ले। अच्छा, जबान मैं संभालूं? और? कान तेरी नीत संभाल ले उन्हें। म्हारी तो नीत ठिकाणे है, हाँ? तो थारी रही है। दुनिया की जमीन से जब पे तोरा के घर में आके बैठो हो, सब दिन आड़ै पड़े रहो, अपणा घर में रहा करो ने। क्यों? इंसानियत का कोई नाता ना होता? तेरे लखा तड़कै मरती होई मर जा बेशक या। म्हारी माँ चाहे मरो या अर चाहे जियो, तन्ने के मतलब इस बात तै? ठीक है भाई जमा। अरे ये बात सुन ले बूढ़ी, के तो ये पचोले खिला रही तू। एक काम कर, ब्याणी ना जाणा तने, ये म्हारे गेली चलणा है, इनकी बात में ना आवे ना तू, ये तो खा मरणे हो रहे सै। माँ, ये दूसरे, दूसरे, तेरे अपने हम सां, पिछाण कर रे इन चीजां की तू। अरे माँ, सही कहवै ये, तू म्हारे गेल चाल, दाऊं तेरी सेवा करांगे। और? उरै तो दूसरे दिन म्हारे पाया ना जा। अरे इनका के है, दुनिया तो हेरा फेरी की ताम में रहवै है, कोई मौका मिला अर हम डसां। फिर संभाली क्यों ना बीच में आके? ए, चुप हो जा, एक दिन भी ना आई तू के धोरै। अब मेरी माँ मरे जीवै है। ना क्या ना, आज तक तन्ने कर दिया, ढूंढ कर। महीने हो गया पेट में रखी थी दोनों जणी तमे। ए, तू मत मुंह खुलवावा, अपना संभाल ले। संभाल रखा है। तू जा ना, आगे देख ले ना। क्यों जाऊं? नहीं धक्के दे के काढूंगी। ए, इस तरह घर उजड़वाया करे, माँ ने भर रहे हैं अपने खिलाफ, ठीक है? और काम सै कोनी, अपना घर संवार ले ना, और सासू काढ राखी घर तै बाहर। हमने तो ना काढ रखी। सुन मेरी, आज आगी तू, तेरे कन 10 दिन हो लिए फोन करदी, तन्ने फोन कोन ठाया, या बीमार थी, मैं न्यू कहूं था सालू, संभाल ले, संभाल ले। मैं फोन ना ठाऊं तो तू पीछे जमीन नाम करवा लेगा, हैं? जमीन नाम कोन करवाऊं था। अरे भाई रे, ये डोंडरे किते और करिए, समझ गया? हम आगे हैं ना, संभाल लेंगे। ये जोड़े हाथ, चलो अड़े तै। ये डोंडरे कोन करने, हाथ तो हम जोड़ दे, या जो बूढ़ी छाती के ऊपर बैठी थी ना, इसने संभाले कुण? इसकी खराब माटी हो या सड़की मारण लारी अड़ै। हाँ, तन्ने पाल पोस कोड बड़ी कर दी हो गया, दिमाग खराब कर रहा, अपना काम तै काम रखा ने। ए बेटी, किसने कान भर दिए थारे? अक यो अपने नाम जमीन करवावै है। ए मेरी बावली बेटी हो, इननै तो मैं जमा रखी हूँ, ना इब की कद्दे जा ल्यूँ मैं। इतनी सेवा, इतना अपनापन कोई कोनी करे बेटी। अरे इननै क्यां तै जमीन चाहिए थी मेरी, अगले नै तो कदे डाह भी कोनी ठाया है। अरे इननै के जमीन का करना है बेचारे नै। इंसानियत बहुत बड़ी चीज हो, कोई मानै तो। हे तुम तो कदे आके झांको भी कोन्या, माँ का फोन जावै तो ठाओ भी कोन्या। कदे माँ सेध ना जा, कदे माँ न्यू ना कह दे के आ जाओ बेटी कोई सी। हैं? अरे इब तुम इनका नाम ब्लेम करण लाग रही। कोई बात ना बेटी, तुमने मेरा बहुत करया। मैं तो न्यू कहूँ खाई तै बार बार बसी हो, जाओ तुम अपने घरां। अर माँ, तू भी छोड़ पिछली बातां नै, मानूं हूँ हम ना आण पाए थे, पर इब तन्नै अपणे गेल लेकर जावांगे। क्यों तो रोज पड़ोसियां नै तमाशे दिखावां, क्यों तो आड़ै बीमार पड़ी रहवै, उड़ै सेवा पाणी करवाइए अपणी बैठी आराम तै। चल। शालू, मैं उड़ै ठीक ना लागूं। चल मैं ठीक ना, चल तू। कहण की बात चल खड़ी हो। जिसका छोरे ना, और के करैं छोरी? सासरा तो कुकर छोड़ के आवे। आजा। गाड़ी मोड़ ले। गाड़ी मोड़ जा, या खाट बिछा लेंगे। ना, खाट ना, रहण दे। ले जांगे वो भिखारी। देख माँ, तू तो ऊँ करया करदी, कतराया करदी आड़ै आण तै, मैं उड़ै के करूंगी। देख, भरया पूरा कुणबा सै, बोलेगी, बतलावेगी, जी सो रहा होगा, हैं? और उड़ै एकली पड़ी रहा करदी, जब तो इतनी बीमारी लगी तेरे। अरे माँ, तेरी चिंता सै हमनै। ये तो लोग बाग तन्नै बहकाई रखा करते अपने लोभ में, म्हारे खातर भड़काया करते। पर म्हारी भी तो मजबूरी थी। पर माँ, तन्नै दूसरे की बहकाई में नहीं आणा चाहिए था। तन्नै तो जाम राखी हम, म्हारे पे भरोसा करणा चाहिए था। इब तन्नै नू भी दिखै है, अक तेरी छोरी जा रोज आड़ै आके बैठेंगी तो उलाहना होगा। सासरे का तू तो कह्या करदी, उलाहना ना लेइयो बेटी कदे। और हम तो तेरे कहे में चाल रहे थे। ना, दुख तो म्हारै भी है, राम म्हारै एक भाई दे देंदा, क्यां नै दुखी होंदे, क्यां नै पड़ोसियां के हाथ पड़ते। और आप सेवा करे अपनी माँ की। पर माँ, देखी, मन समझाणा होगा अपणा। भाई ना दिया तो क्या हो गया, तू आड़ै रह सकै है, आराम तो करे। बेटी रही, बता और क्या चाहिए? दो दो जमाई रहे, वो भी बेटे बरगे सैं। बता। सही कहे बेटी, तम मन्नै कोन्या ल्याई, तम जमीन नै ल्याई हो, तमनै मैं कोन्या चाहिए थी। थारे तो कानां में न्यू बात आगी ना, अक मैं अपणी जमीन अर सोमबीर का नाम करूँ हूँ। थारे तो तिलमिलाहट होगी, कदे माँ साची यो काम कर दे, अर तम कित्ते जोगी भी ना रहो। जब तम होई ना, जब मन्नै भगवान तै एक दुआ मांगी थी, मालिक, मन्नै छोरा कोन्या चाहिए, बस ये दो छोरी है ना मेरी, ये मेरे छोरे हैं, ये मेरी छोरी। पर जब यो टाइम आया ना, तो न्यू बेरा पट्या, साची कहूँ, छोरी छोरी ए हो है और छोरे छोरे ए हो है। माँ, वो क्यां तै बोल रहे हैं माँ? अरे जो माँ बाप की जमीन पे ध्यान धर रहा हो, और जिस माँ बाप नै आंगली पकड़ के चालणा सिखाया हो, वो बालक क्यूकर बदल जा है? बस माँ बाप तै इतना ही रिश्ता हो है, अक वो जाम दो, पाल पोस के बड्डा कर दो, फिर उन्नै ब्याह दो, बस फिर माँ बाप की सारी जिम्मेवारी खत्म। माँ। हाँ, मेरी गलती होगी, मन्नै गलत समझ ली तम कि मेरी बेटी मेरी सेवा करेंगी। अरे जमीन के टुकड़े बाबत तमनै मन्नै काल कोठड़ी में घेर राखी थी। बस कर माँ, होगी भूल म्हारे पे। न्यू तो शर्मिंदा ना करे ना तू। जमीन चाहिए थी तमनै। और बेटी, आज जो सच्चाई है वा बताऊंगी तमनै। जो थारा एक भाई दे दिया ना राम, और उसका ब्याह हो जाए, तम तीसरे दिन अपने भाई का गूठा द्यो है अक अरे तू माँ की सेवा नहीं कर सकता, अरे तू माँ नै नहीं राख सकता ढंग तै, तू अपनी बहू की मानै है। और आज वो ना दिया, तमनै बढ़िया सेवा करी मेरी। कर दे माँ माफ, बस करी मैं। मन्नै नहीं बेरा था शालू, मैं तन्नै सब तै समझदार समझा करती, पर मन्नै न्यू नहीं बेरा था अक तू भी जमीन की लालची पावेगी। माफ कर दे। तन्नै क्यों करया मेरी गेल ऐसा? गलती होगी म्हारे पे, माफ कर दे हमने। बेशक तू मुझे ना दिए, पर अपनी माँ की मैं पूरी सेवा करूंगी माँ। कुछ कोनी चाहिए माँ हमने, बस तू म्हारी गेल रहे। अरे वो बिराणा जाया, अरे वो बहू मेरी इतनी सेवा कर रही थी, जब मैं साची उनके नाम किल्ले कर दूं ना, तो भी उनका कर्जा मेरे पर ना उतरे। अरे उन्होंने मेरे ते कही थी, काकी, एक बै बाहणा ती न्यू कह दे, अक मैं अपनी जमीन सोमबीर के नाम करूं। हम फोन करके माफी मांग लांगे उनते भी, अपने मन पे भार ना रखे ना तू। माँ, एक मौका तो दे हमने अपनी गलती सुधारने का। तो सबनै म्हारी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। कहाणी आपने देख ली होगी, ये बेटी हो हैं। मैं न्यू नहीं कहती कि सब बेटा बेटी एक जिसे हो हैं, लेकिन कई बार हालात इसे हो जा हैं, अक बेटी इसी बन जा हैं। हालात तो के हो जा हैं, उनके दिमाग में फितूर हो है, अक माँ कदे न्यू ना कर दे, माँ कदे न्यू ना कर दे। एक बात बताऊं, चाहे कोई किसी की किसी माँ हो, सब तै पहले अपने बालकां नै लभेगी, चाहे बेटा हो और चाहे बेटी हो। और न्यू कह्या करें, बालक कुपात्र हो जा, माँ बाप तै कुपात्र नहीं होया जाया करे। तो भाई, इसका कहाणी का समझाण का यो ही मतलब था कि अपने माँ बाप की सेवा करया करो, चाहे बेटा ना हो तो बेटी भी वो ही दर्जा पावे है। और मरया पाछे के है, बेटा ना हो तो सबके बेटियां ही का है, वा के छाती पर धर के ले जाएगी भगवान धोरै जमीन नै, इसा कुछ नहीं होता। तो भाई, म्हारा समझाण का बस ये स्टोरी बनाने का भैया, ये थोड़ी शिक्षा देना चाहवैं थे, थारा समझ में आ गई होगी, बाकी तो हम खुद समझदार हो। इस भाई वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, और भाई एक काम करो, शेयरिंग का जोटा अच्छा मारा करो, तम वीडियो ने लाइक भी करया करो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।